सिने कलाकार सागर इंडिया के निर्देशन में तैयार शॉर्ट फिल्म के प्रीमियर शो में शामिल होवेले आगे भैया पर अनुराधा पंडित मैरिज हॉल, यहाँ महापर्व छठ के जो शूटिंग होलो ना शॉर्ट फिल्म के, ओकर प्रीमियम हको दिखाबो यो आगे आगे की हो रहो। फिल्म के प्रीमियर शो के दौरान मंच पर हमरो स्थान मिललो। कार्यक्रम के शुरुआत आगत अतिथि के द्वारा दीप प्रज्वलित करके विधिवत रूप से कैल गेले। एकर बाद सब मिलके यानी आगत अतिथि जे भी सब अयलथिन सब मिलके फीता भी कटलिए, काहे कि उद्घाटन के ई भी एक अंग हलै। कलाकारों से शुरू करेंगे और फिर अंत तक जो हमारे सीनियर हैं वहां तक पहुंचेंगे। हम चंदन से चाहेंगे, चंदन थोड़ा कला यात्रा नवादा, क्योंकि नवादा के कुछ प्रमुख लोग यहाँ पे हैं, तो नवादा की कला यात्रा और नवादा में सिनेमा कैसे हो सकता है, मेरी अपनी जो जर्नी है चंदन कैसे देखते हैं, मेरा प्रयास कैसे देखते हैं और क्या कुछ हो सकता है, क्योंकि अगर यहाँ के कलाकार एक मंच पे आ गए तो बहुत बड़ा काम हो सकता है, बहुत बड़ा कुछ हो सकता है, बहुत कमाल हो सकता है। तो हम चंदन से ही शुरू करेंगे। चंदन अपनी बात, अपनी भी बात रखेंगे, आप क्या कर रहे हैं, आपका प्रयास क्या है, हमारा प्रयास क्या है और क्या हो सकता है। एक बाद नवादा में फिल्म के कितना संभावना है, कलाकार कितना अथीन, एकरा पर सब लोग विचार व्यक्त कैलथिन। हम भी अपन विचार एकरा पर दिलिए कि की संभावना है नवादा में, कैसे फिल्म बनावल जा सको बड़ा बजट के। सब लोग अपन अपन विचार दिलथिन, यानी निकल के अले कि बहुत कुछ किए कैल जा सको है नवादा में। आई मौका पर जे सब उपस्थित हलखी दर्शक बड़ी ही तन्मयता के साथ सुनलखी और खास करके महापर्व जो शॉर्ट फिल्म शूट होले ये तो सब आश्चर्य कैलखी कि नवादा जैसन शहर में अनुराधा पंडित और सागर इंडिया जैसन कलाकार के निर्देशन और देख रेख में ये फिल्म बनले, बहुत सुंदर। एक बाद शॉर्ट फिल्म महापर्व के पोस्टर के अनावरण के प्रक्रिया शुरू होले। सब लोग फटाफट कर रही कि पहले हम पोस्टर दिखाइए, पहले हम दिखाइए, सब आपाधापी कर रही थी, कोई आगे कोई पीछे। आखिरकार सब पोस्टर दिखाई थी। बहुत सुंदर पोस्टर है और फिल्म भी बहुत सुंदर है, जरूर देखो। ये मौका पर समाज सेवी महेश वर्मा जी सिने कलाकार सागर इंडिया और अनुराधा पंडित के चांदी के राधा कृष्ण के मूर्ति दे के सम्मानित कैलथिन। एक बाद इस शॉर्ट फिल्म जो है महापर्व एक बड़ा पर्दा पर जितना भी सब आगत अतिथि हॉल अनुराधा पंडित मैरिज हॉल में आल थे सबके दिखावल गए। बड़ी सुंदरी शॉर्ट फिल्म है, देखो शांत विचार से देखो तोहरा आंख से आंसू जरूर निकल। तो इतना मार्मिक की कहानी है छठ पर्व पर, जरूर देखो। एकर लिंक हम अपन डिस्क्रिप्शन में दे देवे, वहां से देखबो और जरूर फिल्म देखे के प्रयास करबो। हमरा लगो तू सबके बहुत अच्छा लगते और कैसन लगले कमेंट में जरूर लिखबो। हमरो एकरा में छोटा सा रोल है, पहली बार भी हम कोई फिल्म में रोल के लिए है। फिल्म के नायिका अनुराधा पंडित डोरेमोन के आवाज में अपन विचार जो है सबके सामने व्यक्त कैलथिन। हमारी फिल्म आ चुकी है महापर्व। आप लोगों को भी बहुत अच्छा लग रहा था। जब मैं देख रही थी पीछे पीछे से तो ऑडियंस की नजरें हट नहीं रही थी, तो मुझे सचमुच में बहुत अच्छा लगा और आप लोग आए, मुझे सचमुच में बहुत ही अच्छा लग रहा है। इस तरीके से आप मुझे प्यार देते रहिए। अरे आप लोग बहुत बहुत धन्यवाद आप लोगों का और आप लोगों का भी। आप लोग इतने प्यार से जो देख रहे थे, है ना अंकल? और वैसे भी बहुत कुछ परेशान किए है ना, कोई नहीं, मैं अगली बार से इसका ध्यान रखूंगी, है ना भैया? एकर बाद महापर्व शॉर्ट फिल्म में काम करे वाला सब कलाकार के अलावा आगत अतिथि के मगही संस्था चौखट के तत्वावधान में अंग वस्त्र देकर के सबके सम्मानित कैल गेले।